गले से लगा लो ना, ओ रामा, गले से लगा लो ना, तुम्हारे सिवा कोई न मेरा, मुझे अपना बना लो ना। गले से लगा लो ना, ओ रामा, गले से लगा लो ना, तुम्हारे सिवा कोई न मेरा, मुझे अपना बना लो ना। गले से लगा लो ना, ओ रामा, गले से लगा लो ना, तुम्हारे सिवा कोई न मेरा, मुझे अपना बना लो ना, ओ रामा, अपना बना लो ना। अपना नहीं कोई, सब है पराए। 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 जितना उठूं मुझको उतना गिराए, जितना उठूं मुझको उतना गिराए। आकर संभालो ना, ओ रामा, आकर संभालो ना, तुम्हारे सिवा कोई न मेरा, मुझे अपना बना लो ना, ओ रामा, अपना बना लो ना। गले है, तू है हारे का सहारा। मुझे भी जिताओ ना, ओ रामा, मुझे भी जिताओ ना, तुम्हारे सिवा कोई न मेरा, मुझे अपना बना लो ना। गले से लगा लो ना, ओ रामा, गले से लगा लो ना, तुम्हारे सिवा कोई न मेरा, मुझे अपना बना लो ना, ओ रामा, अपना बना लो ना, ओ रामा, अपना बना लो ना, ओ रामा, अपना बना लो ना। लखन सिया रामचंद्र की जय। जंगल में रहो या बस्ती में, जंगल में रहो या बस्ती में, लहरों में रहो या कश्ती में, जंगल में रहो या बस्ती में, लहरों में रहो या कश्ती में, पर रहो राम की मस्ती में, रहो राम की मस्ती में। जो रहते हैं राम की मस्ती में, जो रहते हैं राम की मस्ती में, चार चांद लग जाते हैं उनकी हस्ती में, चार चांद लग जाते हैं उनकी हस्ती में। आत्मीय सज्जनों, ये कथा ला सुने बर आप मन आए हो, सौभाग्य हे आप मन के, हमर मन के। काबर? बिनु सत्संग विवेक न होई। गोस्वामी तुलसीदास जी लिखथे कि एक राक्षसी ला समझ में आगे भैया कि भगवान के सत्संग के का महिमा हे। वो बतात हे कि एक तरफ दुनिया के पूरा सुख ला रख दे और एक तरफ केवल सत्संग ला रख दे। दुनिया के सुख दाई ददा हो क्षण भंगुर हे। मैं बताएंव ना, जे कूलर हमला गर्मी में अच्छा लागथे, जाड़ दिन में वो कूलर हमला फूटे आंखी नी सुहाय। तो साधन में सुख नहीं है। हम सोचन कि मोर दो मंजिला घर हो जाए, चार मंजिला घर हो जाए, ओकर बाद आदमी ल संतुष्टि मिलही का? नहीं मिल सके दाई। आज बहुत सुंदर बात गोस्वामी तुलसीदास जी महाराज जी। आज दुनिया में बड़े बड़े घर हे, कार में घूमत हे आदमी ह, 100 एकड़ के जोतनदार हे, जमींदार हे, ओकर घर में हार्वेस्टर हे, ट्रैक्टर हे, का वो आदमी सुखी हे? हवे सुखी? मोला बताओ, सुख नहीं हो सके। हर व्यक्ति ला दुख हे। काकरो लोग लइका बात नहीं माने, काकरो पत्नी बात नहीं मानत हे। काबर? कि जीवन में तो हम सब कुछ पागेन दाई ददा हो, लेकिन सत्संग नहीं करेन। मैं बताएंव ना, हम कतनो भी सोना चांदी महल अटारी इहां जमा इकट्ठा करन, हमर साथ में जाने वाला नहीं। हमर साथ में जही तो केवल कलयुग केवल नाम अधारा, अउ सुमर सुमर नर उतरहि पारा। गोस्वामी तुलसीदास जी कथे, सत्संग ही एक ऐसे चीज हे जेला सुनही आदमी हा तो ओकर जीवन के व्यथा दूर हो जाही। आज अराउत गांव के आयोजक समिति ला मैं धन्यवाद देना चाहत हूं। कितना बड़े भव्य आयोजन करिन, काबर करिन कि हमर गांव के मन सत्संग सुने, राम ला जाने, राम कथा सुने और ओकर जीवन में परिवर्तन आए। इही सत्संग दाई हो, भगवान के नाम के चर्चा करन। आज हम देखथन धीरे धीरे हमर समाज में संस्कार हा दूर होगे। हमर लोग लइका हमर कहना ल नी माने। काबर नी माने? काबर कि हम अपन दाई ददा के कहना ल नी मानन। काबर? जैसे जैसे घर दुआर तैसे तैसे खैरपा, और जैसे जैसे दाई बाप तैसे तैसे लइका। आज हम सत्संग सुनन, हमर लइका ल हम सत्संग के तीर में लान, हम सीखबो, हम अपन दाई ददा के सेवा करबो, हमर लइका ओला देखही दाई ददा हो, अउ वो सेवा करही। इही सत्संग हे। सत्संग कोई बहुत बड़ी चीज नो हे, सही ला जानना, अच्छाई ला जानना, उही सत्संग हे दाई ददा। अंधियार कब तक रथे? जब घर में दिया नी जले। अंधियार जब तक रथे, जब हमन घर के बिजली ल नी बारन। जब बिजली ल हमन बार देथन तो का हो जाथे? अंजोर हो जाथे। ठीक सत्संग उही प्रकार हे। ये ठउर में आए से पहिली हम बहुत सारा चीज ल नइ जानन, केवल खाए के, कमाए के जानथन, लेकिन हमला दुनिया में जीना कइसे हे, बातचीत कइसे करना हे, ये कोन सिखाथे? येला सत्संग सिखाथे। बड़े बड़े ऋषि मुनि मन सत्संग करिन, यहाँ तक कि भगवान शंकर भी सत्संग करिस, तब जाके आज ओला हमन पूजा करथन अउ कथन, एक लोटा जल सारी समस्याओं का हल। भगवान सत्संग करिस, 14 साल ले जंगल में का करिस? तपस्या करिस, सत्संग करिस, तब हमन ओला आज भगवान राम अइसे मानथन। तो जीवन में सत्संग ही एक अइसे चीज हे, जे सब सुख एक तरफ अउ सत्संग के सुख एक तरफ। एला बहुत अच्छी तरीका से जान डरिस लंकनी नाम के राक्षसीन। जब एक मुक्का मारिस बजरंग बली हा, ओला सब याद आगे अउ बजरंग बली ल हाथ जोड़ के का कथे दाई ददा हो, प्रवसि नगर कीजै सब काजा, अउ हृदय राखि कौशलपुर राजा, अउ गरल सुधा रिपु करहिं मिताई, अउ गोपद सिंधु अनल सित लाई। लंकनी हनुमान जी ल हाथ जोड़ के कथे, प्रवसि नगर कीजै सब काजा, अउ हृदय राखि कौशलपुर राजा। हे प्रभु, हे ईश्वर, ते राम के दूत ओ कथस, ते दरवाजा ल खोल दिस दाई ददा हो, एक मुक्का परिस, ते अंदर घुस जा भगवान, अब ते जे काम बर आए हस ते काम ल कर, लेकिन कइसे करबे? हृदय राखि कौशलपुर राजा। तोर हृदय में, तोर मन में कोन रहना चाहिए? भगवान राम रहना चाहिए। कौशलपुर के राजा कोन? राजा राम। ठीक उसी प्रकार हमन दाई ददा हो, सुबह घर ले निकलथन, थरहा छीते बर जात रथन, बोरी म थरहा ल धरेन, साइकिल में हे ला, बीजहा धान ला, लेकिन हमर मन में का हे? मोर परोसी मत अघवा जाए, उकर बहरा मोंगहा ल मत फोर दे, मोर मन में उही चीज हे। अब एकदम मैं निराश हों, दुखी हों, हताश हों, अउ जाके मैं वो धान ला बीजहा ल छीतहूं, आधा बीजहा जागही, अउ आधा ह सर जाही। लेकिन ते अपन घर से एकदम खुश होके निकलत हस, मैं आज मोर खेत में जाहूं, जाए के बाद में मैं थरहा ल डालहूं, ये सब्बो धान जागही, मोर खेत ला पुरही, अब ए साल थरहा घलोक बेचहूं मैं। अइसे मन में विचार के भगवान के नाम ला रख के जाबे, तो तोर काज ह संपूर्ण हो जाही दाई ददा। आज हमन मरझुरहा असन एकदम माथा ला सिकन भरे हमन घर से निकलथन। हृदय राखि कौशलपुर राजा, मन में भगवान ला रख के काम कर कर, तोर से गलत काम भी नहीं हो सके। हमर मन खाली हे, कपट से भरे हे, मोह से भरे हे, माया से भरे हे, तोर अउ मोर से भरे हे, तो हमर काम ओकरे कारण सिद्ध नहीं होय दाई। आज हम देखन बिचारन, भगवान ला कोन कोन याद करथे? कोई याद नहीं करे। हम घर में हमर स्वर्गवासी माता पिता मन के फोटो टांग देथन, उकर स्वर्गवास होए के बाद, लेकिन का ओला मकड़ी जाला बनाए टांगथन हमन, कि छिपकली मन ओमे लेड़ी कर दिही कहिके टांगथन? काबर टांगथन? वो स्वर्गवासी होगे, चल दिस, माटी होगे। ओला ये पाय के टांगथन दाई ददा हो कि जब भी हम नेक काम करन, अच्छा काम करन, तो ओकर फोटो ल देखन, ओला पांव परन अउ पांव पर के घर से निकलन। तब वो तोर बुजुर्ग ऊपर में बइठे ते आशीर्वाद दिही, जा बेटा, ते जे काम करने वाला हस, तोर काम सफल हो जाही। आज इही चीज के अभाव होगे। गोस्वामी तुलसीदास जी लिखथे, जे अपन हृदय में भगवान ला धर के काम करथे दाई ददा हो, गरल सुधा रिपु करहिं मिताई। गरल माने होथे जहर, गरल ह सुधा बन जथे कथे, जहर ह अमृत बन जथे कथे। इतना दिन से हमन टीवी में रामायण देखथन, भागवत सुनथन, कथा प्रसंग ला देखथन, कभू जहर ला अमृत होत कोई देखे हो? देखे हो कि नहीं देखे हो? नहीं देखे हो। लेकिन मैं बतात हूं, मीराबाई के नाम ला कोन कोन सुने हो? जाके सिर मोर मुकुट मोर पति सोई, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो ना कोई। भगवान कृष्ण ला अपन हृदय में रख लिस दाई हो। राणा सांगा ओला ओकर परिवार के मन ह जहर पिला दिन। कोन ला? मीराबाई ला। मीराबाई ह हंसते हुए आंखी मूंद के भगवान के नाम लेके वो जहर ला पी दिस। मीराबाई मरिस? नी मरिस। वो जहर ह अमृत बन गे दाई ददा हो। एला लिखे गोस्वामी तुलसीदास, गरल सुधा रिपु करहिं मिताई। जो दुश्मन आदमी हे, तोर मन में अगर भगवान के नाम हे, तो दुश्मन ह तोर से मित्रता करे बर लग जाही कथे। ये भगवान के कृपा हे। अउ आगे लिखथे, गोपद सिंधु अनल शीतलाई। बहुत बड़े समुद्र हे, सागर हे, वो एक ठन नानचुन गाय के खुर के समान छोटे हो जाही कथे। जब तोर ऊपर भगवान के कृपा होही, हृदय में तोर भगवान रही, तो बहुत बड़े नदिया, जेल ते नहाके ल नहीं सकस, वो गाय के खुर असन नानचुन छोटे बन जाही। ये भगवान के कृपा हे। अउ हम देखेन भाई, कामे देखेन? गोपद सिंधु अनल शीतलाई। अनल माने होथे आगी अउ शीतलाई माने ठंडा। आज भक्त प्रहलाद ला मारे बर ओकर बुआ आगी में बइठ गे, लेकिन भक्त प्रहलाद के हृदय में भगवान राम रिहिस दाई ददा हो, तो आगी हा भक्त प्रहलाद ला जला नहीं सकिस, नहीं जला सकिस, बल्कि होलिका ह जल के मर गे। ये ईश्वर के कृपा हे, ये सत्संग के कृपा हे। अउ हाथ जोड़ के निवेदन करिस कि सत्संग करो जीवन में। पीला बत्ती हमला संकेत देथे दाई ददा हो कि हमन भी अपन कथा ला समेटन। तो आज सुंदरकांड में हनुमान जी महाराज हा लंका में प्रवेश करे बर जात हे अउ अपन सब काम ला सिद्ध करत हे। का कारण? कि ओकर हृदय में भगवान राम हे। आज से हमन भी दाई ददा हो, घर में कोई भी काम करन, खेत के काम करन, घर के काम करन, कोई नौकरी चाकरी करत हन, तो सबसे पहले हृदय में भगवान ला रखन। भगवान जब तक हमर हृदय में रही, हमर से कोई अनीति अउ अन्याय के कार्य नहीं हो सके, अच्छा ही कार्य होही।